भुलायवाळो छ महाराज। का? आजेर दन वो जीवे आत्मार हसाब लेवाळो छ। हा बनी। पंचेवडीती। समाज खूब आचो छ मारो सेवा भाया को। जाणजो, ठाणजो, अन मन कलागो पचाणजो। वाह। मार खिला म रोपियूं कलागो सेवा भाया। पण मार गोरमाटीन केर छ, सात समुद्रेर पर मलाण छेनी, सेवा भाया सरीको देव छेनी र। छेनी। करन, ए लाल रे लाल सेवा लाल। ए लाल रे लाल बाबा लाले। तू हमारो देव छी। बाबा। ई विनोद गेमसिंग राठोड, एर सामुती 21 रुपया आहे महाराज। करन सेवा, याडी बापेर सेवा करो महाराज, लोक इतकंच महाराज। सेवा चालू छ। चालू छ। आणि सेवा करणो। हा, गरजे। का? वा, वा। जते लगच याडी बाप छ, हा, ओते लगच भेनेन आशा रच महाराज। हा, वनी। थोडसे चान्स छ महाराज। हा। एक भजन भेनेर बोलू छु, म टाप करू छु। बामणान देली म्हणे वसरी न हळूहळू पाय पसरी तू जमेनी। वीरणिया, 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 ओ मारो मोदी वीरणिया। मन लेन आवजो। मोदी डोळो माता गावजो। मन लेन मेले दे मारोणी भावजो। वीरणिया, वीरणिया, वीरणिया। मारो मोदी वीरणिया। मन लेन आवजो। वाह, वाह। मोदी डोळो माता गावजो। करन महाराज, ये विषय पर हमारो मोहन सरपंच मामा, एर सामुती 51 रुपया आये छ महाराज। का की भेनेन पूछते रो। हा बाई। कोनी? वा। भेन बाईर भाटण छ। हा बरं। भेन, हा, दी कुळेर उद्धार कर मेली छ महाराज। वा, वा, वा। कतरा कुळेर? दी कुळेर। दी कुळेर। वा। याडी बापे घर बी भेन। हा बनी। देखला रे वीरा कडे बाबा गाई। देखा कपडा मतार राधोई। सर्वाधी मारो तू भाई रा, वीरणिया, वीरणिया। 51। आजी कुण को र बाबा? हा? हा, रामधन पवार, एर सामुती। हा, नामदेव पवार। काई ये महाराज, गलती तो माफ करो। करत, म काई दान देवाळो छेनी, भगवान तमेन दान करेर वेळ ईच महाराज। हा भाई। का? हा। समाजे पर संस्कृती आपण जागृत रेणो। वा, वा। कधी काई? हा भाई। भेट? हा, बाबूसिंग राठोड, मार साडू। हा, ओर सामुती 21 रुपया महाराज। वा। भेन भाई भाटण छ। भाटण छ। अरे कधी कधी भाई, हा, भेनेन फोन लगान बोलेनी रे। बोलेनी। वेळ मळेनी महाराज। हा बनी। का? हा। अरे भेन भाई राजा करच। करच। जायनी हीरा रे। अरे बांगड़ी। अरे बाबा बोली रा बाबा ना यारी। अरे मायरो मनारा दवारा, वीरणिया, वीरणिया, वीरणिया। करण बाबू, अरे भेन भाईर भाटण छ। हा बनी। भेने ना, हा, काई मांगेनी महाराज। हा बनी। खोडी बाटी आपणे घरेर खालच रे। खालच रे। भेन, हाओ। पण कधी कधी भजनेन जावचा, वा, विषय निकळच महाराज। हा बनी। का? की मनक्यार दुखेर जीवन छ, अनुभवेर छ, छ। मनक्या खूप वेलाती जन्मो छ। हा बनी। कोटी कोटी फेरा अवचित लागे थारा या मानवाचा। ए मनक्या, तोन सुख दुख कळ, तोन खारो फिको कळ। कळ। छे वातेर अनुभव जर लेतो विया, वोन मनक्या कच महाराज। अरे काई काई भाई भेनेती फोन लगान बोलेनी रे। बोलेनी। पण मार केळीच समाजेत, अरे निदान फोनेती तरी बोलो। वा, वा, वा। सुख दुखेर खबर लो, भेन काई मांगेनी रे। मांगेनी। उलट भाई जर वलटो सलटो हो, तो भेनेर मन दुखच महाराज। कारण भगवान रे काई दुखी जीवनाचा। अरे राम रे वनवासी पारणाचा। ए जीवेला भारी गरज हो रे बाबा। मारो राम रे। भगवान रे काई दुखी। मारो राम रे। बाबू चलो। जेल में लगो। देख रे बाबू तार नाम बुलावो। अरे भाई तार फटू लागो ते मारो बा। किरण महाराज, बळीराम मामा हमारो, हा। नानक्या भाई। हा। चार भाई रे महाराज। वा, वा। चार भाई माई ती एक भाई कमी वेगो। हवनी। पण भाई भाई खूब आचे र। वा, वा। वोर सामुती 51 रुपया। पण केमेलेच भाई भाई खूब आचे र महाराज। एकीती रेणो गरजेर छ। हवनी। कोनी? हा। अरे भाई भाई जरी न बोलतो विय, भाई जर गुंडियार वावर केरो विय तो जे बोलेनी जो कोण भाई कच, काई केणो कला भामार भाईन। वा, वा, वा। आदिवासीर वावर लेरोच, भाईर मन दुखच, दुसऱ्याला लगावत भेनोईन, तू तरी समजार कच। हा। कोनी? वा, वा। हनु भाई आत्मा दुखच महाराज। हवनी। कारण एकी